दोस्तो हीअ कहाणी आहे वीह सवाल अदा खेत सलाह जो हुकुम अलाह जो कमु कई खुटंदो आहे ॻाल्हि खुटंदी आहे बादशाह हुयो बादशाह त पण अलाह पर हिन दुनिया जो बादशाह हुयो उन बादशाह खे सॼी उमिरि में औलादु कोन्ह हुई पछाड़ी उमिरि में हुनखे हिकिड़ी धीउ पर धीउ अहिड़ी सुहिणी ख़ूबसूरत हुई जो जहिड़ो चोॾहं जो चंड साईं शदा अॼु नंढ ॾींहुं सुभाणे अची जवान थी बादशाह ॾिठो त मुंहिंजी धीउ जवान थी चुकी आहे छो न हाणे जेको आहे सो पंहिंजी धीउ जी शादी करायां पर हुनखे हिकिड़ी धीउ हुई ऐं ॾाढी प्यारी हुई ऐं हिनजे ज़ाल खे बि ॾाढी प्यारी हुई बादशाह की पंहिंजी नज़र में घणा जेके आहे शहदा नज़र में हुआ त फलाणे फलाणे खे ॾियां पर हुन सोचियो त हाणे धीउ बि हिकिड़ी आहे छो न हिन खां राज़ पुछा कयां हिकिड़े ॾींहुं पंहिंजी राणीअ सां गॾु महलात में वेठो त पंहिंजी राणीअ खे चयईं त असांजी धीउ जेको आहे सो जवान थी चुकी आहे छो न जेको आहे सो हिन जी शादी कराइजे त हिते राणीअ चयो बादशाह सलामत गोस्ताखीअ जी माफ़ी मूंखे कुझु टाइम ॾियो त मां जेको आहे सो राणीअ खां पंहिंजी पसंदि नापसंदि जो पुछी वठां सयूं न राणीअ जी माउ जॾहिं राणीअ वटि आई त राणीअ जी माउ जॾहिं राणीअ सां मिली त राणीअ खे जॾहिं पंहिंजी माउ चयो त धीअ तुंहिंजो पीउ चवे थो त हाणे जेको आहे सो शाज़ादी वॾी थी वई आहे ऐं हाणे छो न हिनजी शादी कराइजे त हिते राणीअ चयो अमड़ बिल्कुलु मां वॾी थी चुकी आहियां ऐं शादी बि

जो तूं मतिलबु सुवालु रखिया हिन अची केरु सुवालनि जा जवाबु ॾींदो तॾहिं तूं शादी कंदीअ हीअं साईं पंहिंजे मुड़ुसु ॾे हली आई मुड़ुस खे अची हाल हाली कयईं त असांजी धीउ हीअं थी चवे त मुंहिंजा हिकिड़ा वीह सवाल आहिनि जेकॾहिं को बि बादशाह या को बि शदा खणी केर बि हुजे ग़रीब हुजे भले किचिरो मेण वारो हुजे पर वीहनि सवालनि जा जवाबु ॾींदो मां हुन सां शादी कंदसि हुन चयो चलो ठीकु आहे हाणे पहिरीं त बादशाह खे बि जेको आहे थोरी घणी खार लॻी पर हाणे चयो धीउ आहे सिकी लधी सो हुनखे हिकिड़ी अलॻि मेलात ठाराए ॾिनई जॾहिं महिलात ठही तयारु थी वई साईं पैसे अॻियां देरि कान्हे का जॾहिं महिलात ठही वई त था मेलात जी दर ते जेको आहे सो न भेड़ रखाए छॾी पोइ हुन पड़ा ॾियारे छॾिया त जेके फलाणा मुंहिंजा जेके आहिनि से वीह सवालनि वीहनि सवालनि जा जेको जवाबु ॾींदो सो मां हुन सां शादी कंदुमि घणा घणा तवंगर घणा वॾा जेके सुठा सुठा पंहिंजे वक़्त जा सुगड़ बि हुया उहे अचनि पिया पर हुन शर्त इहो रखाए छॾियो जेको मुंहिंजा सुवाल पूरा न कंदो के जा त मां हुनखे स क़ैद कराईंदसि जा हुनखे जेको आहे सो मौत जी सज़ा ॾियारींदसि साईं अहिड़ा अहिड़ा काफ़ी नौजवान अचनि पिया जिन खे असां ख़बर कान आई उहे अचनि पिया वीचारा कुसजी वञनि पिया इहा ॻाल्हि सॼे मुल्क में पखिड़िजी वई हिकिड़ी भाषाईअ में हिकिड़ो बकरारु रहंदो हुयो यार छड़ो छाण आहियां जेकॾहिं बांड त पण जी न भला उहो ई छड़ो आहियां हिते ड्रगड़ी वेठो तो हे साईं उतां निकिरी पियो अकली होरींदो अकलींदो होरींदो होरीं मंज़िलूं कंदो वेला वक़्तु खाईंदो अची वञे बादशाह में पोतो पुछा कंदे कंदे अची वञे महिलात ते पुॻो जॾहिं महिलात ते अचिजो पुॻो त अची, अची भेड़ ते ॾोको हीअं हुनखे बानी वठी आई बानी वठी आई त ॾिठो हिन जो ॾिठो बादशाह दादीअ जो ॾिठो त बिना हिकिड़ो ॿकर माण्हू आहे जंहिंजी हथु ॾाढी आहे ऐं वार त एॾा वॾा अथसि किना कपिड़ा बि अहिड़ा मेरा जो खणी हुनखे धप पई अचे पर असां हाणे हुन जा सवालनि जा जवाबु ॾिनण लाइ को बि अची सघे पियो मनो कोन हुई त शहज़ादीअ जी जेॾीमहिल जो अॻियां वेठो त हुनखे बकरार खे वणे त ॾाढो पई हे मोहिजी पियो हुन ते त शहज़ादीअ चई त सुवालु ॾे हुन चरिया ॿकरार तूं जेको आहे सो मानी दानी खा ऐं तूं हलियो वञु तूं छा मुंहिंजे सुवालनि जा, जा चरी मां फलाणी विलायत खां हेॾी सारी मंज़िल करे सुवालनि जा जवाबु ज़रूरु मां तोखे ॾींदुसि भला न ॾेई सघियुमि त जेको तुंहिंजो शर्त आहे तूं मूंखे बिल्कुलु माराए छॾ हुन चयो ठीकु आहे हुन नेठि साईं हिनखे मजबूर कयो शादादीअ हिन खे पंहिंजा सुवाल ॿुधाइण शुरू कया हुन चयो शादा साईं हुनखे سوال सुवालु पई ॾे सुवालु पई ॾिए त हिकु आहे त ॿियो हुन आहे चए त हिकु आहे त ॿियो न आहे ॿियो आहे त टियों नाहे टियों आहे त चोथों नाहे चोथों आहे त पंजो नाहे

वीहूं न आहे ऐं वीहूं आहे त एकी न आहे शदादीअ जा सुवाल ॿुधी बकरारु हेकर त टुबीअ में पइजी वियो शदादीअ खे चई शदादी मां बिल्कुलु तुंहिंजे सुवालनि वीहनि सवालनि जा जवाबु ॾींदुसि पर थी सघे थी सघे त मतिलबु मां तोखे सुवालनि जा जवाबु ॾेई वञा ऐं हे त तूं ॿारणा सुवाल ॾिना आहिनि ऐं मां तोखे मोहलत ॾियां थो छुटल तीर जेको आहे सो तरार में वापसि इहो कमान में वापसि कोन ईंदो आहे थी सघे त तूं ॾुखिया सुवालु ॾिए हे ॿारहां सवाल आहिनि

सयाणे बकरारु हुनखे जवाबु थो ॾिए पहिरें पहिरें सुवाल जो जवाबु थो ॾेसि त हिकु अलाह आहे ॿियो साणस रसूल सलाहु वसलम टे ॾींहुं मो जा टे ॾींहं मोए जा चारि यार पंजतन पाक ऐं छह ॾींहं सत ॾींहं हफ़्ते में जंहिंजो अठो न आहे अठो ॾींहुं जुमे जो नओं कोन थिए नओं ॾींहुं हज जो ॾह ॾींहुं महरम जा यारहं यारहों यारहीं बाछा पीर जी ऐं ॿारहं इमाम तेरहं तेरहं तेज़ियूं चोॾहीं सुहाए चंड जी पंद्रहों पूरो महीनो आधियो सोरहं सिंगार सत्रहं साठि सुहाग जा अरिड़हं पुटु अली शाह जहा उणिवीह रकातूं सोमिणी निमाज़ में वीह आंगुरियूं हथनि पेरनि में जे एकवीह कोन थियनि हाणे एकवीह तूं ॿावीह ऐं टेवीह काज़ी चोवीह वारी वेहत निकाह

मुंहिंजी धीअ सां शादी कयईं साईं जॾहिं शादी थी हुनजी त शाज़ादीअ बादशाही जेके हजम हुया कारीगर हुआ की लटा सिबंदा हुआ वार ठाहींदा हुआ उहे घुराए जेको घुराए करे हिनखे घड़ाए ऐं जेको सो माण्हू कयूं बकरार मां हे साईं बादशाह अॼु साम्हूं आयो बादशाह हिनखे जेकी माल मिल्कियत हुई ॾेई ऐं पंहिंजी धीउ बि हिन खे ॾिनई उतां जेकियूं बादशाही दाछाई सामान लश्कर वठी अची घरु निकितो कलर हो बकर खुश लगो वे उम्मीद तो ये कहानी तक पसंद आई हूँ अगर कहानी पसंद अच्छे तो अटूब चैनल सिंधी उर्दू मैक्स के लाजमी सब्सक्राइब क्यों तो नई कहानी से गुड तेत इजाज़त अल्लाह निगाबान